ओ लगी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन गुक्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन एन भरिया लीला बचतआ लक्कन। तो क्लास पहिला नाम ईरका रहचकत, तो इन्ना नाम भरिया लीला ता क्लास एड़तन एरोत का क्लास एड़ता नू एन एन्देर कत्थन निमन तिंगोन हाँ। एरा भरिया लीला जे रई इदिन सीजीएल गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन निमन बीए जोक्खा अरा एमए जोक्खा नू हूँ बचना मनी हाँ। तो इन्ना नाम भरिया लीला गही दूसरा क्लासन एरोत। तो एरा एड़ता क्लास ओरे नन्ना ती मुन्ध नाम, मतलब पहला क्लास नू अंत एन्देर मंजकी रहचा अदिन अख़ोत हाँ। तो इया एन्ने मनी रंगमंच नू का नौरी जे रई आद तंग्है अयो गने बई का भला इबड़ा गैसिया एन्देर नन्नय हुतंग, यानी कि इन्द्रिम कत्था मंजकी रहचा हन का देव कुमारस गही जे गैसियर रअनर आर एन्देर पद्दा पद्दा कुद्दा कुद्दा एरनर का एका पेल्लो का एका ख़ई खेड़ो सुन्दर रई अदिन एरा जोंख़ा लगियर। एन्ने लेखा कत्थन चरिया जे रई तंगदन बुझाबई। तो नौरी जे रई आद बई भला इबड़ा गैसिया एन्देर नन्नय हुतंग, इबड़ा सुन्दर सुन्दर मुक्करिन एरर की एन्ने लेखा हाँ ख़ने चरिया बई। दुधी उनु ख़द्द तलदी बेसे, अरे आरिम गा कालर दरा कत्थन अंड़सतअनय का नेख़य ख़ई खेड़ो नगद सुभई, यानी कि चरिया जे रई आद बआ लगी का दुधी उनु ख़द्द मलदी, यानी कि बेबूझ, यानी कि नीन अक्कुन नादान मलकी, नीन परदकी, नीन बुझुरआ अंगदी का ईर मतलब मुक्करिन एन्देर गे एरनर जोहनर और एन्देर गे देव कुमारसिन तिंगनर और अदी ख़ोख़ा अदी गही ख़ंजपा एन्देर मनी, आ कत्थन चरिया जे रई तंगदन बुझाबई, यानी कि नौरिन बुझाबई। इवंदा गाटी नाम पिछला क्लास नू ईरका रहचकत। तो इन्ना नाम एरोत आगे एन्देर मनी हाँ। नौरी फिन और यानी तिंगनर तसे एन्देर मनी एन्ने लेखा चरिया। फिन और एन्देरा उतखीम एकसआनुम ख़क्खरियर होले भोंगतअर होअर लापता बअनर मलनर कपड़ेन कप्पर धर्मे लाड़न धर्मे बछाबआ, यानी कि एन्ने लेखा मलदव आर नन्नर तो अदिन धर्मेस गही भरसा दिम रअना मनी का अक्कु एन्देर मनो, एन्ने लेखा मुक्का ख़द्दय गने मनी एन्ने लेखा चरिया जे रई तंगदन बुझाबई हाँ। नौरी, इदी गही इन्द्रिइम मंदर बिरो डहरे मल्ला एन्देर, यानी कि अगर ईस ती बछरना गही इन्द्रिइम मंदर बिरो, यानी ईस ती बछरना गही एन्देर हूँ डहरे रई का मल्ला एन्ने लेखा हाँ। चरिया, एकसन बेलासिम बच्चुस असन गा सस्ती दिम मनो, यानी एकसन राजस, यानी एका पहटा ता अगर राजस बेलस जे रअदस आसिम अगर बच्चु पुच्चु रअदस तो एन्देर असन गा सस्ती मनो दिम मला, सस्ती यानी कि दुखे तकलीफ गा मनो दिम एन्ने लेखा हाँ। और एन्देरा एन्ने लेखा चरिया जे रई नौरिन बई हाँ। नौरी, ईद अंधेर ऊखा तली, पुरहेम अंधेर ऊखा बेलस जोगे मंदस नेकआ होले आसिन बेल कंडो ती एत्तअना चिअना मनो, यानी कि अगर एन्नेम बेहुदा ले अंधा बेलस लेखा मंदस तो आसिन बेल ओहदा ती एत्तअना चिअना मनो, यानी कि आसिन बेल कंडो नू मल्ला ओक्कना, यानी आस एन्ने लेखा राजी पाटिन चलाबओस तो एकासे नम्है राजी पाटी चलरओ तो आसिन एन्ने लेखा अगर नलख नन्दस मलदव नलख तो आसिन बेल कंडो ती एत्तअना चिअना दिम दव मनो एन्ने लेखा नौरी बई हाँ। चरिया, बेल कंडो ती ने एत्तओ अन्ती, यानी कि आसिन बेल कंडो ती ने एत्तआ ओंगी एवंदा कोहा बेलसिन एन्ने लेखा चरिया जे रई आद बई हाँ। नौरी, नीकइम नन्नम मला एत्तओर होले एन एत्तओन, एन होले आ नलख एन ननोन, यानी कि एन, नौरी जे रई आद बई का अगर नीकइम दूसरा आसिन बेल कंडो ती मल एत्ताचर होले एनिम एत्तओन, एन ननोन, एन एन्ने लेखा नौरी बई हाँ। पेल्लो मनर अंधेर सहना सहनुम रअना सिता खेअना काना दव तली थू थू छी छी, यानी कि अगर मुक्कर गने ईस मलदव एन्ने नलदस तो मुक्करिन उज्जना गही एन्देर चाड़ रई, अदी ती बढ़िया गा खेओर कालोर होरमा मुक्कर तो आदिम दव मनो कालो थू थू छी छी देव कुमारस गही लूर लच्छनन एरर की नौरी एन्ने बई हाँ। चरिया, बेस एन्नेम ननके नम्है मुही एका बेसे एकन्ने बिलचो मड़खो कालो मुन्ध निंगन बेंजा गा चिअय तले निंग्है मने लेखा ननके होरमय गही बई खपओ कालो, यानी निंग्है बेंजा मना ची तसे नीन हुरमिन ननके निंग्है, मतलब निंग्है एन्ने लेखा नलखन ननर की होरमर गही बई जे रई आद खपओ कालो, यानी नीन डिंडा रअर की एन्ने लेखा देव कुमारस गने नना पुलदी नीन बेंजा ननय तसे नीन आस गही बइयन खपाबअना गही चिहुट ननके एन्ने लेखा चरिया बई हाँ। नौरी, डुडुस सिता भले सिता बेंजरदस नेकआ, यानी कि आस मतलब आदी गही ओन्टे कहुता रहचा, एन्ने लेखा नौरी आद बई, तो आस बेंजरदस नेकआ एन्ने लेखा आद बई, हाँ, चरिया। एन्ने ननी ख़द्द अन्ती बेंजरना गा मानी दिम होरमा कुकोय ख़द्दय गे बेंजरना मनी अन्ती निंगा हूँ बेंजरना मनो, यानी होरमा मुक्का ख़द्दरिन, एन्देर कुकोय ख़द्दरिन बेंजरना मनी निंगन हूँ बेंजरना मनो एन्ने लेखा, हाँ, नौरी। बेंजा, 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 एड़पा ती एंग्है मल उरखा ख़ने निंगा सलसन्त मल्ला, यानी बेंजा, बेंजा, होरमी बारी बेंजा, बेंजा दिम कत्था नंदी। अगर एन्ने एड़पा ती मल उरखोन औंदा गाटी निंगन सलसन्त मल्ला, मानी कत्था हिके का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर अयंग बंग कुकोय ख़द्दर अगर जवान सियान मन्नर कानर होले बेंजा चुंजा गही कत्था नन्नर और होरमी बारी आर बेंजना चुंजना गही दिम घोख नू रअनर। अन्नेम नौरी गने हूँ मनी और आद तंगियोन बई का बेंजा, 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 खाली एड़पा नू नीन बेंजा गही दिम कत्था नंदी। एन एड़पा ती मल उरखोन आ गाटी निंगा गे सलसन्त मल्ला, यानी कि नीन इवंदा गाटी एंगन मल बेंजोय, औंदा गाटी नीन सलसन्त मल रओय, एन्ने लेखा नौरी बई, हाँ। एन्ने हूँ अयंग भारत राजी नू मल्ला ईरकिन रहचअन, यानी कि आद बआ लगी गोट्टा ख़ेख़ेल राजी नू, यानी कि भारत राजी नू एन निंग्है लेखा अयंग मल ईरकी रहचअन, एन्ने लेखा नौरी जे रई आद बई, हाँ। और फिर अजगो बबासिन आस गही मने लेखा बातारई, यानी अन्नेम अयंगन आस बई, तसे अजगो बबासिन आस गही मने लेखा बातारई, हाँ। तो इन्नुम मिलनुम मुखिया नौरी बिटी ससुराइर चइल कालो होले एन एकन्ने रओन हूँ, यानी कि तम्बस बआलदस का नौरी बिटी अगर ससुराइर चइल कालो होले एन एकासे रओन हअन। नीन एन्देर लोल्हा चोन्हा ननो एंगन, यानी तंग्हैयन बआलदस का, मतलब एंग्है एंगदा बेंजरओ की चइल कालो नन्नर गही एड़पा होले नीन एंगन लोल्हा ननो, एन्ने लेखा तंग्हैयन बअदस, हाँ, नौरी तम्बस चरिया। ए, इवंदा कोहा बई मल्ला, औंदा कोहा कत्था, कैर ईदनुम अयंग गने लेचए कत्था, यानी कि अयंग गने नीन हनी लेचए कत्था नना लगदी, एन्ने लेखा आद बई, हाँ, यानी कि नीन एन्ने अयंग मना लगेन और एंग्है ती नीन एन्ने लेखा सहेलिया संगेर लेखा कछनखरआ लगदी, एन्ने लेखा, हाँ, नौरी। अयंगन खेवचर, अन्ती अयंग गने अलखा कछनखरना चाही एन्देर, यानी कि मतलब कि अयंग गने अलखना कछनखरना चाही एन्देर, एन्ने लेखा आद बई, हाँ। चरिया अलखनुम, अम्बय, अम्बय बीड़ी पुत्ता लगी, एंग्है हुरमी नलख बिड़बिड़ुरकी रई। नौरी अलखनुम असन कालर उक्किया एकसन करमस छपा कमआ लगियस, यानी कि चरिया जे रई आद अलखय अम्बय, अम्बय बीड़ी पुत्ता लगी एन्ने लेखा तंगदन बई और एन्देर हुरमी नलख जे रई आद बिड़बिड़ना रई एड़पा नू एन्ने लेखा बई और नौरी जे रई आद अलखनुम असन कालर दरा उक्किया एकसन करमस छपा कमआ लगियस असन, हाँ। चरिया ख़ेख़ेल ईरनुम अहा इवंदा नगद एथरआ लगी ई जुड़ी, यानी कि चरिया जे रई आद ख़ेख़ेल ईरनुम, यानी छपा कमना गुसन आद हूँ काली और बई का एका नगद ई कमचका निंग्है जुड़ी दव ले एथरआ लगी एन्ने लेखा, हाँ। ख़दिया, अक्कु गूटी ढबा गही बली नू नूखरअर इजअर अयंग दरा ख़द्द गही लोला कलहन बकवासिन एरा मेना लगियस, यानी कि अयंग और नौरी जे एन्ने लेखा कत्थन कछनखरआ लगियर अदिन ख़दिस जे रहचस अक्कुन बली गही ढबा नू नूखरअर दरा इजअर की ईर गही माई बिटी गही कत्थन मेना लगियस, हाँ। नौरी अज्जु केरा दरा ख़दियस इज्जो ढबा नू बरचस, यानी नौरी अज्जु केरा ख़ने इज्जु ढबा तरा बरचस एन्ने लेखा, हाँ। ख़दिया, अलखनुम, अलखनुम, एन्देर मंजा, बेंजरआ खतरी ख़द्दन टुकचकी एन्देर, यानी कि ख़दियस बआलदस का अलखनुम, अलखनुम, ख़द्दन नीन बेंजरआ खतरी गे अदिन टुकचकी एन्ने लेखा आस अलखनुम दरा बअदस, हाँ। चरिया। सकपकरअर घुघुट मनी, यानी कि आद सकपकरई काली का ईस एकासे एंग्है कत्थन, मतलब एम्है माई बिटी गही कत्थन मेंजस एन्ने लेखा आद बई सकपकरई काली, हाँ। एन्ने ती गा नीन अदिन कुक्क नू अरगअर उइका रअदय, यानी कि चरिया जे रई सकपकरनुम आद बई का अगर नीन तो इवंदा लोला चोन्हा नन्दय का नीन कुक्क नू मइय्याँन उइका रअदय, यानी नौरी नीन इवंदा लोला चोन्हा ननर की एन्देर कुक्क मइय्याँ उइका रअदय एन्ने लेखा बई, हाँ। ख़दिया, स्टूल नू ओक्कर अम्म अड़िन नतगर ख़ेड्ड नोड़रआ हेलरस, यानी कि ख़दियस जे रहचस आस स्टूल नू ओक्कर दरा अम्म अड़िन नतगर की ख़ेड्डा नोड़रआ हेलरस। अज्जु ख़द्द घोड़ा नू कंवइर मंजा नौरी चोअर काला हेलरा, यानी अज्जु ख़द्दर गही एन्देर गोहेर मेंदरा और अज्जु नौरी जे चोअर की अज्जु चइल केरा, हाँ। अकरमस छेकचस, बेचरांगी नौरी उक्कम चिच्चा। यानी कि करमस जे रहचस, काला बिद्दिया ख़ने छेकचस दरा बेचरांगी नौरिन उक्का गे बाचस, हाँ, ख़दिया। बेचरांगी गही जोक उल्लन गा अलखनुम बीचनुम कट्टा चिअय, ख़ोख़ा गा सस्ती खिलपैत रई दिम। यानी ख़दियस बआलदस का बेचारी नौरिन गा अक्कुन गा अलखना बेचना गही अदी गही समय रई, अदी गही बेड़ा रई, अदिन बेचा चिअय तसे गा ख़ोख़ा नू बेंजरका ख़ोख़ा चहे जिनगी नू तो ख़ोख़ा नू तो खिलपैत दिम खिलपैत बरई, तो अक्कुन तो बेचा चिअय एन्ने लेखा बअदस, हाँ। चरिया। सस्ती खिलपैत हाय धर्मे, बेंजरका ती सस्ती खिलपैत खेपना मनी, निंग्है कत्था गही गा थया दिम मल्ला मुखिया। यानी कि तंग्है आली जे बआ लगी का सस्ती खिलपैत गही कत्था बअदय, बेंजरका ती सस्ती खिलपैत खेपना मनी, निंग्है कत्था गा थया दिम मल्ला मुखिया, यानी कि एन्ने तंग्है आलसिन बई, हाँ। ख़दिया, उल्ला तो नुंजना ती बइयन कोस्से ननर, इबड़ा कत्थन काला ची चरिया, इन्ना माख़म दव दविम कट्टा ची अदी ख़ोख़ा। यानी कि आस उल्ला, यानी कि आस गही जे मतलब राजी पाटी नू इन्दा दुखे खिलपैत मना लगिया, अबड़न आस घोखदस और आस गही जिया उल्ता नुंजनन आस कोस्से, बइयन आस कोस्से नन्दस, यानी बइयन बेगरअदस और इबड़ा कत्थन काला ची इन्ना माख़ा दव दव दिम कट्टा चिअय ख़ोख़ा एन्देर मनो अदिन एरा लग्गो एन्ने लेखा ख़दियस बअदस, हाँ। चरिया, एल्चर एन्देर गे इन्ना माख़ा एन्देर मनो, यानी कि चरिया बआ लगी इन्ना एन्देर मनो, इन्ना माख़ा एन्ने लेखा आद बई, हाँ। ख़दिया, नीन बलदी ख़ाड़ गंडा नू देव कुमार मंगलेश्वरस गही फौद डेरा उक्की रई, यानी नीन बल्ला लगदी का इन्ना माख़ा गा ख़ाड़ गंडा नू, यानी कि ख़ाड़ गही कूटी नू देव कुमार मंगलेश्वरस गही फौद डेरा उक्की रई, यानी कि आर तम्बू ननर की असन डेरा नंजका रअनर, हाँ। चरिया, सरबोनास, हुरमी बुड्डरा, सौंसे, सौंसे नास, मुन्दा इत्ती एन्देर, यानी कि आद एन्ने लेखा कत्थन मेंजा तसे बआ लगी गोट्टे ख़ेख़ेल राजी गा एन्देर बुंडरा केरा एन्ने लेखा आद बआ लगी ख़दिया। मतलब सॉरी, चरियस बअदस, हाँ। ख़दिया बई, यानी नौरी गही आयो, हाँ। तो ख़दियास बअदस का एन घोखआ लक्कन का राजी नू एन्ने ओर्त ओन्टा हूँ मुक्का मल्ला ने देव कुमार साहेबस गही लक्षणन बल्ली, अक्कु अक्कन नीन बलदी, यानी कि गोट्टा ख़ेख़ेल राजी नू होरमा आलर ने हूँ एन्ने मल्लर जेका देव कुमार साहेबस गही लक्षणन ने हूँ बलनर, अक्कु नीन बलदी, यानी कि इन्दा गाटी एन्ने लेखा कत्था मना लगी और नीन बल्ला लगदी, यानी गोट्टा पद्दियर अख़आलनर का आस असन तम्बू गड़चकर आस असन डेरा नंजकर रअदस होरमर अख़आलनर और नीन बल्ला लगदी एन्ने लेखा ख़दियस बअदस, हाँ। चरिया, निंग्है ई तेला ख़ीरिन रआ चिआ, एन हुरमिन अख़दन, इवंदम बलदन का नौरी गही अरा देव कुमारस गही इसन बरना नू लार जार कड़ी रई, यानी कि निंग्है तेला ख़ीरिन, यानी नीन घुमा फिरा गही इन्दा कत्था नना लगदय, एवंदा भर मला एन बल्ला लगदन का, एन अख़दन का देव कुमारस गही इसन बरना नू एन्देर लार जार गही कत्था रई, यानी कि एन्देर कड़ी रई, एन्देर बहना रई आस गही इसन बरना गही अदिन आस, ख़दिया जे रई आद बई, हाँ। सॉरी, चरिया जे रई आद बई। ख़दिया, अचक्की पुरुर लेखा गुड़रारअर हूरा हूरा दव मल मनो। चरिया बअदन चिअदन नौरी गही बेंजा कत्थन नीकिम बओर होले एन जूगी मनोन कालोन मिंजकी ख़दिया बड़ियम अलख़ा हेल्लरस। यानी कि ख़दियस जे रहचस आस बआलदस अचक्की पुरु लेखा गुड़रारर हूरा हूरा दव मल मनो चरिया बअदन चिअदन नौरी गही बेंजा कत्थन नीकिम बओर होले एन जूगी मनोन कालोन। यानी नौरी गही बेंजा गही कत्थन अगर नीकिम बाचर चिच्चर होले एन जूगी मनोन कालोन एन्ने लेखा बअर की बअदस, हाँ। ख़दिया बड़ियम अलख़ा हेल्लरस, यानी एन्ने लेखा कत्थन मेनर की आस अलख़ा हेल्लरस। चरिया इल्चका ती कठुआरअर छछे मिज्जकी रई अजगो ख़द्दर नूख़ुर नूख़ुर बेचा लगियर आद मेंदरा नौरी चोअर इज्जा। नौरी अक्कु कादन करमा, यानी नौरी जे रहचा आद करमस गुसन उक्की रहचा, आद चोचा दरा कादन एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, डड़ुंग रई कलय से, यानी कि काठिक रई कलय तब एन्ने लेखा। नौरी, एरय नीन बरचकी रअदी औंगेम निंग्है पोरे पोरे नू बई मुई नू मुही नू पुतना बीड़ी गही सौंसे रम्फन गराबअर अलखय पूरू मंजकन चिचकन। नीन मला बरचका होले बीड़ी पुतना गही एन्ने सोहानन पोल्लोन एदआ पहकन। यानी कि करमस बआलदस का नीन हेद्दे बरचकी ख़ने एन ई छपा नू हुरमी लेखा दव मलदव छपन एन कमआ ओंगकन। अगर नीन मल बरना होले शायद एन इवंदा सोहान छपा मल्ला कमआ ओंगोन पहें एन्ने लेखा बअर की बअदस, हाँ। नौरी, करमा और फिर नीन एन्देर कत्था बाचकय होले एन अकय रूसी मनोन कालोन, मनोन दरा कालोन, यानी कि नौरी जे रई आद बई का करमा और फिर नीन एन्देर कत्थन बाचकय होले एन अकय रूसी मनोन दरा कालोन एन्ने लेखा नौरी बई, हाँ। करमा, रूसी मना ख़ने गा नीन और हूँ बग्गे सुभदी, यानी कि नीन एन्ने बअदय तो एंगा गे रूसी लग्गी एन्ने लेखा बअर की नौरी जे रई करमासिन बई, हाँ। तो करमस बअदस का रूसी मनदी ख़ने गा नीन और सुभदी और नीन दव एथिरदी एन्ने लेखा करमस नौरिन बअदस, हाँ। नौरी, पुथी गुट्ठी ती रहचका घोखचका इबड़ा कत्थन निंग्है रआ चिआ। एंगा इबड़ा मला सुभई, एन्ने का इबड़ा नू जिया मल्ला, एन्ने लग्गी का मुहिन एरर उरखी कत्था निंग्है सुर्रा कत्था गही तनी भरनी, यानी कि आद बई का पुथी गुट्ठिन ता रहचका घोखचका इबड़ा कत्था निंग्है रआ चिआ, यानी पुथी गुट्ठी नू एन्ने नाम बचदत मला चाहे फिलिम गुट्ठी नू एरदत का नीन बरचकी ख़ने एन्ने नलख दव मंजा। एन्ने लेखा नीन बरचकी ख़ने एन्ने एन दव कमआ ओंगकन, एन्ने लेखा कत्था रई मला, तो अदिनुम आद बई का एन्ने लेखा कत्थन अम्बा चिआ, खीरी गुट्ठी नू मनी पुथी नू रई अदिन एन्ने बअर की, हाँ। सुर्रा कत्था गही तनी भरनी, यानी सुर्रा कत्थन नीन बआ, इबड़ा घुमाए फिराए गे कत्थन अम्बा कमआ एन्ने लेखा नौरी बई, हाँ। करमा, एंग्है कत्थन पत्ताए नौरी, यानी एंग्है कत्थन नीन विश्वास ननय एन्ने लेखा करमस बअदस, हाँ। नौरी, एका कत्थन पत्तओन, यानी कि आद बई, हाँ। ख़ोख़ा तरा फगुवस गही चाल मिंदरी, अम्बा नाद अम्बा मखले होरमारिन ओरता ओरतारिन ख़ोसोन दरा पिटोन चिओन। ई सड़ा ख़द्दर गही कवैर चड्डे मल मिंदरी, यानी कि ख़ोख़ा तरा एन्देर कत्थन पत्तओन नौरी एन्ने बई, हाँ। और आ ख़नेम ख़ोख़ा तरते फगुवस गही चाल मिंदरी, अम्बा नाद अम्बा मखले होरमारिन ओरता ओरतारिन ख़ोसोन दरा पिटोन चिओन। ई सड़ा ख़द्दर गही कवैर चड्डे मल मिंदरी, यानी कि फगुवस इन्द्रिइम बआ लगिया सन, तो ख़द्दर गही बेचना गोहर नन्ना ती इबड़ा कत्था जे रहचा आद तनी जोक मिंदरआ लगिया, हाँ। नौरी, फगुवस गही चाल तली मला, यानी नौरी जे रई आद करमासिन बआ लगी का फगुवस गही चाल लेखा मिंदरी मला, एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, खोंड़खा दरिया नरक नू कालन, खोंड़खा लिखचका रई, लेकिन इसन खोंड़हा मन्ना चाही। खोंड़हा दरिया नरक नू कालन नेकआ नेख़य दिम हूँ चाल तली इत्तु निंग्है एन्देर, यानी कि इन्द्रिइम मनो नीन आस गही चाहे नेख़यम चालन एन्देर गे मेना लगदी अदी ती निंगा एन्देर पता रई एन्ने लेखा। नौरी, नीन कोड़ेम पुरहेम तंगआ ख़तरिम घोखदय। यानी कि आद बआ लगी का नेख़यम चाल मेंदरो, एन्देर गे नीन एन्ने बओय, नीन तो निंग्है पत्त नू एकला घोखालदय, एन्ने लेखा नौरी जे रई आद बई, हाँ। करमा, उजगो आल अख़अर मानिम होरमर आ बेचरंगासिन ससैत नू तुक्कर रअनर, एन कादन करमा, यानी कि करमा, उजगो आल अख़अर मानिम होरमा आ बेचरंगासिन ससैत नू तुक्कर रअनर, एन कादन, यानी आस इवंदा दव आलस हिकदस अन्नु हूँ आलर एन्देर आसिन ससैत नू तुक्कर रअनर, एन कादन, एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, और उंगुड़ रअय ना नौरी, एंगन छपा पूरा बआ ची, यानी कि आस बआलदस तनी कुना और रअय ना, एंग्है छपन नीन पूरा बआ चिअय, एन्ने लेखा, हाँ। नौरी, मला भैया, अक्कु एंगा कानम मनो। करमा, मुदा नीन कालर दरा ननोय एन्देर तेंगय, यानी कि तुम जा करके वहाँ क्या करेगी, एन्ने लेखा। नौरी, एन्देर ना अबड़र अंधेर ऊखा ननूर गही बक्का ती आसिन एन थोड़ा बओन चिओन, यानी कि छोड़ा बओन चिओन, यानी कि फगुवस गने एन्देर मना लगी आ कत्थन एन एरोन दरा आसिन छोड़ा बओन चिओन, एन्ने लेखा नौरी बई, हाँ। करमा, नन्नर हूँ गा रअनर, यानी दूसरे लोग भी तो है, एन्ने लेखा। नौरी, आस गे ने हूँ मल्लर करमा, यानी कि आस गे ने हूँ मल्लर करमा, एन्ने लेखा, हाँ। करमा, ख़ेक्ख ती अम्बरअर छपा खतरा केरा होले, यानी कि ख़ेक्खा ती अम्बरअर छपा खतरा केरा होले नौरी एन्देर मंजा, एन्देर गे नंजकय नीन, यानी कि एन्देर गे एन्देर नंजकय नीन एन्ने लेखा करमा, एन्देर हूँ मला मंजा, छपा कमना गही कमहड़न पेसा हेल्लरस नौरी, निंग्है जिया दव मल्ला एन्देर करमा, करमा, मला मला एन कोड़ेम रअदन नौरी, इकला हूँ मल नड़ियारदन, नड़ियारआ तुक्की एन्देर, यानी कि आस गही हन्नी छपा जे रहचा आद खतरी काली तो आस छपा कमना गही जे कमहड़ रई, जे भी मटेरियल रई अदिन आस पेसा हेलरदस। ख़ने नौरी जे रई आद मिनी का निंग्है जिया जे रई इन्ना दव मल्ला एन्देर एन्ने लेखा। ख़ने करमस बअदस मला मला एन कोड़ेम रअदन नौरी, इकला हूँ मल नड़ियारदन, नड़ियारआ तुक्की एन्देर, यानी किसी को बुखार होने का मन करता है क्या एन्ने लेखा, हाँ। नौरी, अरे बबा नीकिम तंगआ मने ती नड़ियारई एन्देर, यानी कि कोई अपने मन से बीमार होता है क्या एन्ने लेखा। करमा, एंगन नड़ियारआ तुक्की एन्देर। नौरी, हैकट निंग्है दाड़े अन्ती एन्देर गे जोक तेंगा मेना तुक्की, यानी कि आद एन्देर मना लगी निंग्है हन्नी, निंग्है जिया उल्ला एन्देर कत्था रई अदिन तेंगा एन्ने लेखा नौरी बई, हाँ। करमा, जे नू नीकिम तेतर सुसर ननोर, यानी कि बआलदस नौरी, ओहरे पूरू तलदय पूरू, उमतहा तलदय उमतहा एन्ने लेखा नौरी बई। करमा, दुखे मन अरा एंग्है ओन्टे कत्थन मेनोय, यानी दुखे मन एंग्है जिया नू एन्देर दुखे रई अदिन नीन ओन्टे कत्थन मेनोय, मनओय नौरी एन्ने लेखा करमस बअदस। नौरी बआ, करमा, फगुवस गने एन्ने होले जुले अम्बय मनय, यानी फगुवस गने नीन हेल्ले जुले अम्बय मनय, यानी उसके नज़दीक उनके करीब मत हो एन्ने लेखा। नौरी, अन्ती एन्देर गे इदिन गा तेंगा उर्बय, यानी कि मल काला चिआ लगियस मला, तो अन्ने नू आस गही छपा जे रहचा खतरी गुट्ठी काली, तो आद नीन नड़ी रअदय एन्ने अन्ने लेखा कत्थन आर मेंजनखरनर और आस बअदस का ओन्टे कत्थन तेंगोन दुखे कत्थन और एंग्है जिया उल्ता कत्थन अदिन मेनोय एन्ने लेखा आस बअदस और तेंगा हेलरदस और बअदस का फगुवस गने नीन हेल्ले जुले अम्बय मनय एन्ने लेखा। नौरी, अन्ती एन्देर गे इन्द्रिइम गा तेंगा उर्बय, यानी क्यों बताओ मालिक, क्या बात है एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, आलर रंग रितआ बअर पड़गनर, यानी कि उसको लोग तरह तरह की बातें बोल करके उसे अच्छा नहीं कहते हैं, एन्ने चिढ़ाते हैं। पड़गना यानी चिड़गाना, हाँ। नौरी, बअनर नेकआ आलर गही बअना गही दंद एंगा मल्ला, जोक घोखअर हूँ बेस मेनोन तेंगा एन्देर बअनर आलर, यानी कि नौरी बआ लगी बअनर नेकआ आलर गही बअना गही दंद एंगा मल्ला, यानी लोग क्या कहते हैं क्या नहीं उससे हमको कोई मतलब नहीं है। एन्ने लेखा बअदी मुदा तनिकुन आद सोचई बुझरई दसे बई का बेस मतलब हो बेस मेनोन तेंगा एन्देर बअनर आलर, यानी लोग क्या कहते हैं, अच्छा ठीक है बताओ एन्ने लेखा नौरी जे रई करमसिन बई, हाँ। तो करमस बअदस तेंगदन, मुदा मुन्ध तेंगय रूसी गा मल मनोय, यानी कि एन तेंगोन मुदा नीन रूसी गा मल मनोय एन्ने लेखा बअदस, हाँ। नौरी, एन अख़दन का नीन एन्देर बओय, यानी कि नौरी बआ लगी एन अख़दन का नीन एन्देर बओय, हाँ। बेस बआ मल मनोन रूसी, यानी अच्छा बताओ हम गुस्सा नहीं होंगे एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, आलर बअनर नौरी, कत्थन बच्चर खंडर, आलर बअनर का नौरी फगुवस गने हेड़ेम जेड़ेम ननी, यानी कि नौरी जे रई आद कत्थन बच्चर, यानी कत्थन खंडर, यानी कि इन्द्रिइम तेंगोस पहें करमस का आखनेम नौरी जे रई आस गही कत्थन बअना ती मुन्धिम आद बई चिई का आलर बअनर का नौरी फगुवस गने हेड़ेम जेड़ेम ननी, एन्ने लेखा कत्थन आद बाचा चिच्चा। फगुवसिन लोला ननी, यानी कि इन्दिम मला, फैहा कत्था मल बुझुरना कत्था, यानी कि आद बआ लगी हेड़ेम जेड़ेम मनी और लोला ननी, इन्दिम कत्था मला, पैहा कत्था मल बुझारना कत्था, यानी कि आलर एन्ने एन्ने कत्था कमनर एंग्है पत्त नू एन्ने लेखा आद बई, हाँ। करमा, पैहा तली मानिम बअदी नौरी, यानी कि पैहा यानी झूठा है, सच में तुम सही कह रही है एन्ने लेखा, हाँ। नौरी, हई मानिम तली आलर एन्ने हरगिज मला बअनर, यानी कि मानी कत्था हिके आलर हरगिज एन्ने मल बअनर। ईद हुरमी निंग्है जियन ता गड़चका कत्था तली, यानी कि लोग ऐसा कुछ नहीं कहते हैं, ये तुम्हारा मन का ऐसा गलत भावना है, गलत विचार है, एन्ने लेखा बई। हाँ, नौरी सरत ले कठड़ा मन की या बीचू ख़द्दर गही गोहड़ा नू कोरचा, यानी कि करमस गही एन्ने लेखा कत्थन आदमिन दरा बई पद्दियर नीहू एन्ने मा बअनर, ईद निंग्है जिया उल्ता भवना हिके, एन्ने लेखा बई दरा आद ख़द्दर गुसन सरत ले कठड़ा मन की या बीचू ख़द्दर गही गोहड़ा नू आद चइल केरा। हाँ, करमा, नौरी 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 गेच्छा ती मला, मला कालोन एन मला, यानी कि हम नहीं जाएंगे, नहीं जाएंगे, एन्ने लेखा बई। हाँ, फुलो गेच्छा तिम इज्जका इज्जकम एरा लगी सठ ले हद ले बुंगनुम करमस गुसन कालर उक्किया एड़ो ख़ेक्खा ती ता बुढ़ी अंगलिन एदअर ठेप्पो मोख़ा ठेप्पो बअर नुकआ हेलरा, यानी कि एबड़ा कत्थन हुरमिन आद एरा लगिया और हेद्दे बरचा दरा बुढ़ी ख़ेक्खन अंगलिन एदआ लगी और बआ लगी ठेप्पो मोख़ा ठेप्पो बअर दरा आद नुकआ हेलरा अंगठन। हाँ, फुलो ठेपो मोख़ा ठेपो कला चइल केरा, ओह ओह छपा कमऊ करमस गही करजा बुका पलकरा केरा। बेचरंगस ने हूँ ईरू मल्ला फिन हूँ फगुवस गने ओन्टा लीला मंजा केरा। मुन्दा तंगआ करमस गही फुलो अलखनुम अलखनुम ख़ेख़ेल नू ओलरआ हेलरा, एन्ने लेखा कत्था मनी। हाँ, करमा कुरकुरअर बिखड़ारअर एन्देर गे फुलो गा रई, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, फुलो अलखर एन किरिया मोख़ा किरिया एंगन एमसरअर बआ छपा कमना गही कमहड़न करमस पेत्तस, बटरियस, खोंड़चस, चोचस अरा ख़न्न ओट्टा ता चुट्टिन मटकअर फुलोन ओन नजर एरर उरखस केरस। फुलो आस गही डहरे मुन्धवारे कालर खिटखिटरआ अलखा हेलरा। ई फुलोसिन मझीनुम नौरी ख़द्दर ती फगुवसिन छोड़ाबअर मुन्धवारे कालर इज्जकी रहचा। अन्ती ख़ोख़ा ख़द्दर गही गोहड़ा गूल अवाजर नन्नुम काला लगिया। नौरी ईरिया ख़द्दर पिचकारअर घसकारअर केरर। उंगुड़नुम फिन और किर्र बरचा। फगुवस गही कपड़े ती टिप्पा टिप्पा जिरोंग जोरोंग ख़ीस चुरखा लगिया, यानी कि एन्ने लेखा कत्थन मनते आद नौरी जे रई आद हेद्दे बरई और फगुवस गही कपड़े ती टिप्पा टिप्पा जिरोक जोरोक ख़ीस चुरखा लगिया। हाँ, नौरी ख़ोख़न ता ख़द्दरिन बई फगुवसिन अम्बर चिआ बअदन मखले होरमारिन ओरोत ओरतासिन सुटिओन, यानी फगुवसिन होरमर अम्बा चिआ मलते ओन्टे ओन्टेरिन धरअर की एन सुटिओन, यानी कि सुट्टी ती पसओन, एन्ने लेखा आद बई। हाँ, हई कला भोंगा होरमा ख़द्दर जोक गुच्छरअर केरर थू थू छी छी एन्ने मोठाई फगुवस गही ख़द्दिन तंग्है कूरना गही अचरा कूटी ती चींचर ईद एरा तो इन्दा खंडरा केरा, यानी कि आद टिप्पा टिप्पा ख़ीस खतरनन आद ईरी चुरखनन, तसे नौरी जे रई तंग्है सड़ी गही अचरन चाहे कूर का अचरा कूटी तन आद खंडी दरा एन्देर चींचा हेलरी ख़ीसन। हाँ, और आद बई का एरा तो इन्दा जोर से खंडरा केरा एन्ने लेखा। हैकट निंग्है हूँ, हैकट निंग्है हूँ फगुवा, यानी कि आद हैकटरा दरा बाल निंगन हूँ फगुवा, मतलब नीन ख़द्दर गने बेचलदय और एन्ने मंजकय एन्ने लेखा। हाँ, फगुवस कोहा मनर ख़द्दर गही गोहड़ा नू नीनिम एकन्ने गा कादय, यानी कि फगुवसिन बालगी का कोहा मनर की ख़द्दर गही गोहड़ा नू नीनिम एकन्ने गा कादय एन्ने लेखा। नीन आर ती पोलदय अन्नु हूँ घड़ी घड़ी बिड़दआ बिड़दआ बाचकन अम्बा कला, यानी घड़ी घड़ी बअदन अम्बा कला, नीन कादय ख़द्दर गही गोहड़ा नू कोहा मनर की हूँ नीन खादी खुदी मनदय एन्ने लेखा नौरी बई। हाँ, फगुवा बेस बाचकी आर तामिम गा मीख़ियर एंगन, यानी ठीकेम गा बआ लगदी मुन्दा आरिम गा एंगन मीख़ियर एन्ने लेखा। नौरी बेस मीख़ियर अरा नीन चइल केरकय, एंगन नीकइम मेख़नर नेकआ, एका बेसे कादन एन, यानी कि हमको कोई बुलाए तो हम किस तरह से जाते हैं उसको हम ही समझ जाएंगे, तुम चले गए बच्चों के बुलाने से, एन्ने लेखा नौरी बई। हाँ, फगुवा एंगन गा ख़ेक्खन धरअर नतगा होच्चर, यानी मेरा हाथ को ही वो लोग पकड़ करके ले गए, एन्ने लेखा नौरी। मेलअर ख़ेक्खन धरअर नतगर होच्चर अरा ले होच्चर। हेद्दे अन्ती आलर गही मने मल मने हूँ गा मनी। मानिम फगुआ निंगा गे उज्जना बिज्जना निंगन संगे होअर तंगआ बौसा पया गही कत्था पुल्ली मना, यानी कि तुम ही नहीं जाना चाहोगे तो लोग कैसे खींच खाँच के लेंगे, एन्ने लेखा आद बई हाँ। फगुआ अक्कु एन एन्ने हरगिज मल ननोन इदा गछरदन, यानी कि हम कसम खाते हैं कि हम अब दोबारा कभी नहीं जाएंगे, एन्ने लेखा हाँ। नौरी इवंदा धाव गा गमचका गछरका रअदय, यानी तुम कै बार तो कसम किरिया खाए हो कि नहीं जाएंगे, एन्ने लेखा। फगुआ अक्कु मला खचरओ, यानी कि आज हम कसम खा रहे हैं और आज से ये कसम नहीं टूटेगा, हम बच्चों से खेलने नहीं जाएंगे, एन्ने लेखा फगुअस बअदस हाँ। इन्दिम मुंजा धाव तली, यानी यही लास्ट टाइम है, जोक घोखअर मुन्दा बओन नौरी, आर एंगन अलखनुम अलखनुम मला लौचर, यानी कि वो लोग हंसते हंसते नहीं मारे, एन्ने लेखा। नौरी है कटरअर मुंजा नू इन्दिम खंजपा उरखा सयो खंदहा रमायन बचअर मुंजा नू इदिम धर्मे ननन निंग्है लेखा मन्ना एन ख़क्खकन फगुआ, यानी कि है कटरअर आद मुंजा नू इदिम खंजपा उरखा सयो खंदहा रमायन बचअर मुंजा नू इदिम धर्मे ननन निंग्है लेखा मने एन ख़क्खकन फगुआ, एन्ने लेखा नौरी बई हाँ। फगुआ तेंगोन चिओन निंगन आर एंगन लौआ पुल्लोर है पहकन, यानी तेंगोन चिओन निंगन, यानी हम बताएं तुमको कि आर एंगन लौआ पुल्लोर पहकन, वो लोग हमको नहीं मार पाते पहकन, यानी कि हाँ, करडम ख़ोख़ा पखवाती ओन्टे पुना तिरियो ओथरअर हई इदी गही खतरिम अजड़ एड़गे तेड़गे ननर इदिन बछाबआ उंकन, यानी कि कड़मा मतलब कि पखवाती ओन्टे तिरियो ओथरअर, यानी कि कड़मा पखवाती एन ओन्टे तिरियो ओथरकन हई इदी खतरिम एंगन पस्तर अजड़ एड़गे तेड़गे नंजकन तब इदिन एन बछाबआ उंकन, एन्ने लेखा आस फगुअस तेंगालदस का कड़मा ती ओन्टे कड़मा गही ख़ोख़ा पखवाती एन ओन्टे पुना तिरियोन ओथरका रहचकन। अदी खतरी एंगन ख़द्दर एन्ने लौचर पस्तर मुन्दा पहले महले आर एंगन पसआ पुल्लोर पहें एन्ने लेखा आर बअर की फगुअस जे रहचस आस नौरिन तेंगदस हाँ। नौरी बुझुरकन ईर निंगन तिरियोन बच्चा बिद्दियर इदी मला, यानी बुझुरकन समझ गए कि यही तिरियोन निंग्है ती आर बच्चा बिद्दियर अदी खतरनिम नीन मइर मोक्कय एन्ने लेखा नौरी बई हाँ। फगुआ एरय ना बआ हेलरर निंगन तिरियोन चिआ, ची चिआ फगुआ, यानी फगुअस बआलदस का एन बआ होलेरकन निंगन तिरियोन ची चिआ फगुआ एन्ने लेखा आस बअदस हाँ। नौरी ची हूँ चिअना होले एन्देर मनो पहकन, यानी तिरियो को तुम दे ही देता तो क्या नहीं ना लगता तुमको इतना चोट, एन्ने लेखा नौरी बई हाँ। फगुआ हाय धर्मे एन्देर बअदी नौरी आर एसोर चिओर पहकन, क्या बोलती है भगवान, वो लोग तो मेरा तिरियो को तोड़ देता है ऐसा, एन्ने लेखा फगुअस बअदस हाँ। नौरी मला रअना होले नन्ना कमओन पहकन, यानी कि मल रअना होले नन्ना कमओन पहकन, एन्ने लेखा हाँ। मला रअना होले नन्ना कमओन पहकन, एन्ने लेखा नौरी बई हाँ। फगुअस मेना कत्थन तिरियो मुरली एसअर ख़ने नन्ना कमरई एन्देर, यानी कि तिरियो मुरली अगर ओंघोन इसरी काली तो दूसरा कमरई का, एन्ने लेखा। फगुअस तिरियोन ओरनुम चइल केरस, यानी कि आस बआलदस ओंघोन इसरी काली तो आद दूसर बनई का, एन्ने लेखा आस बअदस और ओरनुम आस चइल केरस हाँ। ई मझी एन्देर अख़ओ एका बारी करमस और छपा कमआ खतरी उक्कियस केरस, यानी ई मझी नुम एका बारी करमस जे रहचस और आस और छपा कमआ गे उक्कियस केरस हाँ। फगुअस गही काला ख़नेम करमस नौरी गुसन हेद्दे कालर उक्कियस, यानी कि फगुअस गही काला ख़नेम, यानी फगुअस गने मला कत्था मना लगिया नौरी गही। तो फगुअस एकासे कादस और आ ख़नेम करमस जे रअदस आस नौरी गुसन हेद्दे कालर दरा उक्कियस हाँ। करमा, ओह, जिया नू जिया बरचा। ई फगुअस गा तेतल पंखड़िया मंजस केरस। छपा कमनुम तान तानिम बेस नौरी नीन आ पुरुसिन उमतहासिन एकासे सहदी, यानी कि औंदा लेखा, अन्ने लेखा आलस उमतहा पुरु पागल है, उसको तुम कैसे सह लेती हो, एन्ने लेखा करमस बअदस हाँ। नौरी खिजबिजरअर एकन्ने निंगन सहदन, यानी कि खिजबिजर एकदम गुस्सा जाती है और कहती है, हम तुमको कैसे झेल पाते हैं? उसको तो तुम कह रहा है कि तुम कैसे झेलती, लेकिन हम तुमको कैसे झेले? एन्ने लेखा नौरी बई। हाँ, करमस गही ख़ेक्खा ता बुरुस अरा रंग डुभा खतरा केरा। एन्ने लेखा हम तुमको कैसे झेलेंगे? एन्ने लेखा बई ख़ने करमस गही जे रंग डुभा और बुरुस जे रई आद खतरी काली। हाँ, नौरी इदिन ईरिया चइल केरा, यानी कि एन्ने लेखा कत्था मन्ना लगी और करमस गही रंग और बुरुस जे रई आद खतरी काली, अदिन आद ईरी दरा चइल काली। हाँ, नन्ना तरते फूलो बरचा, यानी दूसरे तरफ से फूलो आई। करमस गन सट्टरा दरा उक्किया, यानी करमस गुसन आद सट्टरा दरा उक्किया। करमस गदरारअर हाड़ी घसकरस केरस, यानी वो भाव खा रहा है और वो दूर हट रहा है। फूलो और फिर सट्टरा दरा उक्किया, यानी फूलो और करीब होकर के बैठी। हाँ, करमा, बड़द भेत्ते लज्जे मलका कुकोय तलदी, यानी तुम बहुत जिद्दी और क्या बेशर्म लड़की हो, एन्ने लेखा करमस बअदस। हाँ, फूलो लेबदओ ले एन्दरा गही मुल्ली टीप नन्तारआ लगी, तेंगा मेना तुक्की, यानी कि आद बआ लगी का मतलब एन्ने नीन एंग्है गने दुर्व्यवहार नना लगदय, एन्दर कत्था रई, एन्ने लेखा आद बई। हाँ, करमा निंग्है कुक्क, यानी तुम्हारा सिर, एन्ने लेखा आद आस तो नौरी गने कछनखरआ लगियस और नौरी जे रहचा भाव मोखा दरा चइल केरा और ज्योति फूलो बरचा ख़ने आस गे खीस लग्गिया केरा ख़ने आस बआलदस, क्या बोल रही, क्या नहीं, तुम्हारा सिर, एन्ने लेखा करमस बअदस फूलोन। हाँ, फूलो ख़ेख़ेल एरर कुक्क गही, कुक्क रई तो चुट्टी एख़ो, यानी सिर है तो का, उसका बाल कहाँ है, एन्ने लेखा। ईद गा मुही तली ओट्टा नेखा छप्पा कमआ लगदय, यानी किसका सिर का, मतलब किसका फोटो तुम बना रहे हो, सिर है, बाल कहाँ है, एन्ने लेखा। तेंगा ना करमा, यानी बताओ ना करमा, एन्ने लेखा बई। हाँ, फूलो। हाँ, करमा, हाड़ी घसकारनुम नीन खूब तेतल मंजकी किरकी, यानी तुम बहुत ज़्यादा थेथर हो गई है, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, इदिन गा एन अख़दन, यानी इसको तो हम जानते हैं कि तुम क्या, तुम थेथर हो गई है, एन्ने लेखा आर एड़ो झनर गही मझी नू लड़चनखरनर और कत्था कछनखरनर। हाँ, तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे ख़ीरी निमा गे लीला गही ख़ीरी बुझारआ हन और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।